बने धरे रहिबे रे भाई भोभला, गिराबे मत बे, नहीं ते मोर दांत मन ह छरिया जही। अरे तू टेंशन काहे लेता है यार मेरे भाई करिया, मैं एकदम जमहेट के धरा हूँ भाई, तू नहीं गिरेगा यार। अरे रे, कोन रे साले तुमन हरे? अबे करिया, कसमांडू आ गे रे। अरे ददा रे, ई सारा कहाँ ले आ गे रे? आमा के सीजन ह आ गे हे दई, अउ अइसे तइसे जाने वाला तको हे। अउ अभी तक के मैं ह आमा के चटनी डाले तको नइ हों। देख के दई, देखत देखत आमा के सीजन ह तको निकल जाही। अब कइसनो करके आमा के चटनी डाले लगही रे भाई, नहीं ते बाद में चटनी डाले बर आमा नइ मिलही, त एकदम पछतासी लगही रोगहा। चिंटू ला भेज के आमा मंगाए लगही, बने 300-400। हई, तभे तो पुरही दई रोगहा। का हे दई, हमर घर एकदम माई पीला ह राक्षस असन खाथे चटनी ला। एक आध सौ आमा के चटनी डालबे, तेन ह तो दुए महीना म खतम हो जाथे। कहाँ हे मोर चिंटू बेटा ह, चिल्ला के देखन दे। जल्दी जल्दी भेज देथों आमा लाए बर। ए मोर चिंटू बेटा, कहाँ हस रे? अइसने एक घांव में नइ सुने ना, त मोर दिमाग खराब होथे। अरे आ ना रे रोगहा, कहाँ हस रे? का होगे दाई, का होगे वो? काबर एकदम बमियात हस? रोगहा नहीं तो, कतेक बेर के तोला चिल्लावत हों, तोला सुनाई नहीं का रे? हाँ? अरे दादा रे, दाई ह तो एकदम बनेच के भड़क गे हे रे। अरे, छोड़ ना दाई, का काम हे तेला बता वो। मैं थोड़ा काम में व्यस्त था दाई। रोगहा लपरहा नहीं तो, काम में व्यस्त रहे हों किथस रे। ले ना दाई, छोड़ ना वो, का काम हे तेला बता। तहूँ एकदम लइका के पीछू पड़ जाथस वो, हाथ धो के। ए ले रोगहा, 1000 रुपया धर, अउ जल्दी बाजार जा, आमा लाबे चटनी डाले बर। दे दाई, तुहरेच तो सेवा करे बर ए दुनिया में आए हों मैं ह वो। रोगहा करिया नहीं तो, ज्यादा बात मत कर तेहा मोर मेरन। जल्दी जा, अउ 400 आमा लाबे, 400। अउ कहूँ तेहा 400 ले एक ठन आमा भी कम लाएस, त तोला मार मार के तोर खड़ी उतार दूहूँ मैं हा। हव दाई, हव वो, 400 आमा लाहूँ, 400, तें चिंता मत कर। मैं एकदम पक्का पक्का आमा लाहूँ छांट के। हाँ त रे रोगहा, पक्का आमा ला कोन हा चटनी डालथे रे? अई, भोरहा हो गया था दाई। बने छांट के लाबे बड़े बड़े आमा हरियर हरियर। समझ गेस ना रे, धुन समझाओ। हव दाई, मैं समझ गेंव, समझ गेंव। एकदम छांट के लाहूँ चटनी डाले के आमा ला। ए दाई, जावत हों आए मैं बाजार। ये चिंटू बेटा के आवत ले मैं मसाला उसाला बना के तैयार रख देथों दाई। ताहन मस्त मैं हा कलजवार आमा के चटनी डालहूँ। आधा ला चिरवा अउ आधा ला अथान। ए रे बेटा भोभला। कौन है रे साला मेरे को भोभला बोलता है बे? अबे तू है बे साला करिया, तू मेरे को बार बार भोभला क्यों बोलता है बे? अबे सारा बेटा भोभला, भोभला ला भोभला नहीं बोलहूँ, त अउ का बोलहूँ रे? अउ बता बेटा करिया, कइसे आना होइस रे? अबे भोभला, ध्यान से सुन रे। अबे करिया, मैं ध्यान से नहीं बे, मैं कान से सुनता है रे। अबे भोभला, मोला ना दाई हा 1000 रुपया दे हे रे। जा बेटा, आमा लाबे चटनी डाले बर कहिके। त ओमे कोन से बड़े बात हे रे, लेग जा आमा ला लेके। अबे यार भोभला, तहूँ समझस नहीं। अबे भोभला सुन रे, मैं हा कहत रहेंव भाई कि हमन दोनों झन ना बगीचा में जाबो अउ आमा ला चोरा के लाबो कहिके। ओ मोर दाई हा ना 1000 रुपया दे हे, तेखर हमन दोनों झन पार्टी कर लेथन रे। मस्त वाले ढाबा में जाके खाबो भाई, रंग बिरंग के खाबो रे भोभला, मजा आ जाही रे, मजा आ जाही। हाँ यार करिया, एक नंबर आइडिया हे तोर तो यार। आमा के आमा मिल जाही अउ पार्टी के पार्टी हो जाही। हाँ बे, दोनों काम बन जाही, तभे तो कहत हों रे। करिया के दिमाग हा एकदम तेज चलथे रे भाई भोभला। हाँ भाई करिया, मान गेंव मैं तोर दिमाग ला। मैं तो जानत रहेंव बे करिया कि तेहा एक न एक दिन कुछ बड़े काम करबे कहिके। भारी खुरापाती दिमाग चलथे तोर। त यार भोभला, भाई करिया, काकर बगीचा में जाबो यार आमा चोराए बर? हाँ यार भोभला, काकर बगीचा में जाबो रे? अबे हाँ भोभला, हमन हा भाई कसमांडू के बगीचा में जाबो यार। फेर भाई करिया, कसमांडू हा एकदम मारथे भाई कुटस ले। तहूँ भाई हमन हा गलती से भी पकड़ा गेन रे, त ओहा हमन ला मार मार के हमर चड्डी चीर दिही भाई करिया। अरे पगला, तें टेंशन मत ले ना यार, कसमांडू तो गांव में हेच नहीं रे भाई, ओहा तो अपन ममा गांव गे हे रे कुकरी खाए बर। वाह, तें कइसे जानत हस बे? अबे यार भोभला, तू मेरे को आलतू फालतू समझता है क्या बे? अबे मैं हा कसमांडू के व्हाट्सएप के स्टेटस देखे रहेंव। कसमांडू हा स्टेटस लगाए हे रे कि I am going to ममा गांव फॉर कुकरी साग खाए बर कहिके। तब तो ठीक हे रे भाई करिया, चल अब जाथन बोरी उरी धर के बगीचा में आमा चोराए बर। चल मेरे भाई, देख रे भोभला, तोला कहे रहेंव ना रे, कसमांडू हा नहीं हे कहिके, देख पूरा बगीचा खाली हे। हव बे करिया, कहे तो रहेस बे, तोर तो बात एकदम पूरा सही हो गे रे भाई। इहें तो कसमांडू के दूर दूर तक के कोई अता पता नहीं हे। माँ कसम भाई करिया, आहा कहा रे बे, आमा हा तो एकदम लट लट ले फरे हे भाई, डारा मन हा जोरंग गे हे। अबे, मैं हा तो पहिली से जानत रहेंव रे, आमा एकदम फरे हे कहिके, तभे तो तोला कसमांडू के बगीचा में लाए हों रे, आमा चोराए बर। सब्बो आमा ला झड़वा के लेगबो रे सारा बेटा ला। अबे भोभला, कतेक ला देखत रहिबे रे आमा ला रे? अभी असन कोनो नइ हे रे। जा भाई, जल्दी पेड़ में चढ़, अउ आमा ला रटारट टोरबे भाई, अउ मेंहा टपाटप बिनत हंव बोरी में। भाई करिया, मैं आमा पेड़ में नइ चढ़ों यार। वाह, ते कइसे किथस यार भोभला? ते आमा पेड़ में नइ चढ़ों किथस यार? नहीं यार करिया, मैं नइ चढ़ों भाई आमा पेड़ में। मोर मेरन एके ठन पैंट हे भाई, अउ कहूँ यहाँ एक आध ठन डारा में फंस के चिरा गे ना, त मोर दाई हा मोला एकदम सोटही यार। हाँ त रे सारा भोभला, तहूँ कोई काम के नोहस रे, त अब आमा ला कइसे टोरबो बे बता? मोला तो पेड़ में चढ़े ला नइ आय रे। ले न रे करिया, ते हा तो एकदम जुगाड़ू हरस बे, कुछ न कुछ जुगाड़ लगा ना यार। एक उपाय हे यार भोभला। जल्दी बता भाई करिया, का उपाय हे रे? ते हा भाई भोभला, मोला अपन पीठ में चढ़ा यार, अउ मैं हा टपाटप आमा ला टोरहूँ रे, एकदम तीरे तीर में फरे हे। ओकर बाद आखिरी में दुनों झन बिनबो। हव यार करिया, बन जाही यार, चला मोर पीठ में चढ़ जा भाई। बने धरे रहिबे रे भाई भोभला, गिराबे मत बे, नहीं ते मोर दांत मन ह छरिया जाही। अरे तू टेंशन काहे लेता है यार मेरे भाई करिया, मैं एकदम जमहेट के धरा हूँ भाई, तू नहीं गिरेगा यार। अरे कोन रे साले तुमन हरे? अबे करिया, कसमांडू आगे रे। अरे ददा रे, ए सारा कहाँ ले आगे रे? अबे करिया, ते तो कसमांडू ला कुकरी साग खाए बर गे हे कहत रहेस बे अपन ममा गाँव। अरे भाई, ई स्टेटस तो लगाए रहिस यार, जावत हों कहिके। अब एहा धोखा दे दिस, त मैं हा का करों भाई? अबे अब का करबो रे करिया, मोर तो गोड़ हाथ कांपत हे बे। अबे हमन हा का कर देबो रे, अब तो जेन करना हे तेन कसमांडू चाह करही। सारे नंगरा हो, तुमन ला मोरे बगीचा ह दिखिस रे आमा चोराए बर? तुमन हा मोर बगीचा में आमा चोराए बर आहो रे? भगवान कसम तुमन ला मैं इतना मारहूं, इतना मारहूं, तुंहर चड्डी चिरा जाही रे साले हो। तुमन हा अपन जिंदगी में आमा चोराए बर नइ आहू मोर बगीचा में। अरे गलती होगे, माँ कसम कका माफ कर दे गा। हमन हा आमा उमा चोराए बर नइ आहन गा, हमन हा खेलत खेलत आ गे नहीं हे। ओ कका, हमन ला माफ कर दे गा, हमन आमा चोराए बर नइ आ रहे हैं। सारे हो, तुमन हा मोला बेवकूफ बनात हो रे। अभी बतावत हूँ तुमन ला मैं हा। भाग रे बेटा भोभला इहें ले, नहीं ते कसमांडू हा पजा डरही हमन ला। हाँ भाई करिया, ये कसमांडू हा तो एकदम अलकरहा हे बे। एक हाथ में कुटेला अउ एक हाथ में तलवार धर के आहे भाई। हाँ बे, जान बचाना हे त भाग रे। कहाँ भागथो रे साले हो, रुको तुमन हा। संगवारी हो, आप मन हा कमेंट करके बताहू कि आप मन ला हमर वीडियो हा कइसे लगिस हे। अउ जेन मन हा हमर वीडियो में कमेंट करे हे, उखर नाम हवे लल्लू राम साहू, कामन बोड़, जिला कबीरधाम, छत्तीसगढ़ से, देवनाथ वर्मा, कृष्णा वर्मा, यामिनी वर्मा, लीला वर्मा, लोलेसरा, जिला बेमेतरा से, संयुक्ता नेताम, धर्मराज छेदावी, मौहा मड़वा, जिला मुंगेली से, ईशिता साहू, भूपेंद्र यादव, दनिया बोरी से, शशि संतोष तिवारी, मानसी कुमुद, त्रिलोकनाथ तिवारी, बनारसी वाले, डॉक्टर संतोष तिवारी, बनारसी वाले। आप मन के बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो, आप मन हमर वीडियो में कमेंट करे हो तेखर बर। इसने मया दुलार बनाए रखू, मिलथन अपन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।